आज हमने मगही चौपाल लेके सकुराबाद के मजार में हमने जो चौराहा है निहालपुर जा है और एक दने रतनी जा है और एक दने जहानाबाद जा है। एक तरह से चौराहा है, सकुराबाद के बाजार है। और जे अभी मन संचालन करी थी गौतम पराशर जी, उनको हम धन्यवाद कर रही। और मगही चौपाल जे हियाँ लगली है ओकर अध्यक्षता जे करी थी उनकर नाम है लालू प्रसाद यादव जी। ई न सोचमो कि वो मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव जी, लेकिन ई दूसरा हथी अपने के क्षेत्र में एक सामाजिक कार्यकर्ता हथी। एगो फोन गेली ओकर बाद अपन बैंक भी चलवे हथी, बैंक में सेटर लगा के हमनी लगी मगही लगी माए के भाषा लगी आके दरी पर बैठ गेल थी और पूरा हिया हुआ बाजार में ये हमनी के खोजल थी जगह, ई जगह दिल थी। तो इनका हम हृदय से अभिनंदन भी करी थी, वंदन भी करी थी। काहे कि ई क्षेत्र जे रहली है अपने के एक बहुत जे लइकन यहाँ पर पढ़े वाला हथी उनका इतिहास बहुत गलत बतावल गली है। ई क्षेत्र एगो ऐसा इतिहास में जन्म लेती है, उनकर बारे में बहुत लोग न जाने हथी। वो यही क्षेत्र में हमने जब मगध में जब हम शोध करे थे, इतिहास के बारे में खोजे थे, एकर इतिहास मगध के इतिहास भारत के इतिहास के ऐसा इतिहास है कि मगध के इतिहास अगर हटा देबे चाहे एकर भाषा हटा देबे तो मगध के इतिहास शून्य हो जतई। कहे में कोई हर्ज न है, काहे कि एकर जो इतिहास है बहुत ही प्राचीन इतिहास है। अपने से बगल में ही करीब जहानाबाद क्षेत्र पर है। जहानाबाद मुख्यालय से करीब 28 किलोमीटर दूरी पर एक घेजन गांव पड़े है जकरा घृतांजना कहल जा है। बहुत ही आध्यात्मिक जगह रही है घेजन। घेजन जब हमने मेगास्थनीज किताब पढ़े ही, मेगास्थनीज इंडिका किताब पढ़े ही, कीटो के किताब पढ़े ही, ओकरा में एक चीज हमने के गलती पढ़ावल गली है, ओकरे आज पढ़ के बहुत बड़ा बड़ा ऑफिसर बने हथी। दुर्भाग्य है कि वो गलत किताब पोषित इतिहास हमने पढ़ के बने ही आज यूपीएससी बीपीएससी के तैयारी करी थी, लेकिन हमने गलत इतिहास पढ़ के मेगास्थनीज में ई बतवल जाए हमने के जे विदेशी जे इतिहासकार थी वो बतलती है कि गौतम बुद्ध के जन्म जे कपिल वस्तु के लुम्बिनी जे बन हली ओकरा में होली हल, उनका नाम सिद्धार्थ हली। हमने के ई पढ़ल जाए, लेकिन हमनी के जे क्षेत्र में जे घेजन है जकरा घृतांजना कहल जाए, आज भी जमू घेजन में तो गौतम बुद्ध के नौमा अवतार यही होली हल। नौमा अवतार विष्णु के गौतम बुद्ध के यही होली हल घृतांजना जकरा कहल जाए घेजन गांव ग्राम पड़े है। तो घेजन गौतम बुद्ध के स्थान है। आज भी जमो तो उनकर भगना विशेष मिला है। गौतम बुद्ध के हर चीज है वहाँ पर, उनकर भाषा में भी लिखल शिलालेख मिला है। लेकिन विदेशी हमने के एक चीज गलती होलै, जब राजा अशोक अलथी यहाँ पर उनकर जो एगो बेटा एगो बेटी गेल थी श्रीलंका दूसरा जे देश हली ओकरा में प्रचार करेला, वो अपन हिसाब से प्रचार करती, लेकिन हमने उनका वैल्यू न दिली। वो अपन हिसाब से मेगास्थनीज किताब इंडिका में वो लिख दिलती गौतम बुद्ध के जन्म स्थान जे हलै वो कपिल वस्तु के जगह में बतबल गली है, लुम्बिनी वन में बतबल गली सिद्धार्थ हलथी, न कि गौतम बुद्ध हलथी। गौतम बुद्ध के जन्म यही क्षेत्र में होली है, घृतांजना में होली है, घेजन में होली है। अगर एकरा पर आर्कियोलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया हुआ पर पुरातत्व विभाग घेर की है, एकरा पर रिसर्च करित है, कार्बिंग टेस्टिंग करित है, सब जाके अपने सब देख सका हूँ कितना बड़ा अपने के ई जगह है, ज्ञान के केंद्र रहली है ई क्षेत्र रहली है सकुराबाद। बगल में अभी सुनी थल हो महंत जी हलथी उचटा के, उचटा वैष्णव संप्रदाय के इस क्षेत्र में जहानाबाद में ऐसा क्षेत्र है, यहाँ पर सनातन के भी विस्तार होली, वेदाचार्य के भी विस्तार होली, बहुत सारा चीज रहली इस क्षेत्र में। लेकिन जब हमनी जब एक तरह से इतिहास के बात करही, ओकर लेखक के बात करही, लिखन के बात करही, ओकर लिटरेचर के बात करही, तो ओकरा में मगही के जरूर आबही बात। वही हमनी मगही जे भाषा है ओकर बोलचाल के अति घड़ी भाषा हले, राजा महाराजा बोला हलथी, 16 जनपद के भाषा रहली है। ओकर पहले जब हमनी एक तरह से द्वापर काल में जब जाही पढ़ाई ओकर बारे में, तो जरासंध के क्षेत्र रहली हल, ओकर बाद बानासुर के क्षेत्र रहली, उ सबन के भी भाषा हले मागधी हले, मूल भाषा हले। ओकरे आगे चल के अपभ्रंश शब्द में मगही हो गई है। मगही शब्द जे ऐली है एक तरह से हमने के बोले में सुविधा हुआ है, मागधी कहे में देर लगा ली, मगधी मगही कहे में आसान पड़ा है। चलते मगध के लोग आसान चीज करल चाहती, वही लगी हमने मगही लगी अपने के ऐली है बाजार में अलग जगबे ऐली है कि मगही है को चीज। हमनी जे बोली थी, अपने जे सुनी थी, हमनी जे लिखा ही वही मगही होवा है। माए जब हमनी के जन्म दे हथन, हमनी रोबा ही या मारा हथन, तो हमनी के कही मैया के मैया, वही हमनी के भाषा है, मातृभाषा है। हमने ई लगेली है, ऐसे हमनी तो बोला ही, ओकरा लिखबो करही, लेकिन हमनी के जे संविधान लिखल गेली है, सरकारी जे दर्जा होली है, संविधान जब आजादी के बाद लिखल गेली है, ओकरा में हमनी के जगह न मिलली है। या तो हमनी के पूर्वज के गलती रह गई है, न तो संविधान जे बनल थी उनकर गलती रह गई है कि हमनी के अनदेखा कर दिल थी, या हमनी ओती घड़ी न कहली होवे कि हमनी के इसों से जरूरत तो हमनी के भाषा तो, मगर साम्राज्य इतना बड़ा हमना हमरा इतनी सुन लगी का समटे लगी कही था संविधान में, इस मन बात रहली होवे। लेकिन आज हमनी के जरूरत पड़ी थी वो भाषा लगी, वही भाषा लगी हमनी अलग जगबे अली है। और 2000 अभी जनगणना चली थी, अपने सब भी मास्टर साहब हल्की हो जनगणना लगी, तो अपने सब भी कितना मोटरसाइकिल है, कितना गाड़ी है, कितना सरकारी नौकरी अपने के पास, कितना जमीन पड़ा है, कितना इनकम, इस वन के बारे में पूछलती होबे। और बाहरे में मास्टर साहब कंज्यूमर नंबर लिख के चल गल तू होबे। लेकिन यही मास्टर साहब फिर दोबारा अतथी अपने के दरवाजा पर 2027 के जनगणना होता है फरवरी में, ओती घड़ी अतथी मास्टर साहब लिखवावे लगे कि तोहनी कौन भाषा बोले हो। ओकरा में अपने सब ऐसे पहले जे आवे जनगणना हो लिहल 2011 में, ओकरा में मास्टर साहब लिखवा दिलथी हिंदी आके मातृभाषा में कि हिंदी बोले वाला जे क्षेत्र है ओकरा में। लेकिन अपने सब अवरी मातृभाषा में मगही लिखबे मुँह हिंदी न। हिंदी कई लोग के दिमाग में ही बात चला है कि एक तरह से राष्ट्रभाषा है हिंदी, लेकिन राष्ट्रभाषा नहीं, राष्ट्रभाषा ओकरा कहल जाए कि संपूर्ण राष्ट्र यानी संपूर्ण राज्य में बोलल जाए, लेकिन संपूर्ण राज्य में हिंदी न बोलल जाए। हर एक राज्य के अपन अपन भाषा है, लेकिन एकरा दर्जा अभी न मिलली है। लेकिन हमनी माय के भाषा मातृभाषा लगी अपने भी जुनैली है, वही कहे लगी अली है कि मगही यदि सरकारी दर्जा मिल जाता है तो ओकरा से मास्टर बनता था, बनता थी, प्रोफेसर बनता थी, अच्छे अच्छा पदाधिकारी बनता थी। जब हमने यूपीएससी बीपीएससी के लइकन तैयारी कर है तो ओकरा में एक भाषा लेवल जा है, एक सब्जेक्ट लेवल जा है अलग से। ओकरा में हमने यदि भाषा में ले लेवे अपन भाषा मातृभाषा तो लिखे में आसान होता है, ओकरा बोले में आसान होता है, ओकरा कॉपी के चेक करता थी अपने ही के जे पढ़ल हथी, जे मास्टर हथी, जे प्रोफेसर हथी, जे अधिकारी हथी, वही इंटरव्यू लेता तू तो आसान हो जतो तोहनी के अधिकारी लइकन बनता थू, उनकर भविष्य उज्जवल होता है। वही लगी हमने अपने के अली है एक तरह से सकूराबाद में, सकूराबाद के जगह पर अली है। हमने यही अलग जगवेला कि मातृभाषा में अबरी जो जनगणना होती ओकरा में अपने सब जरूर जो है मगही लिखबम हूँ। यही कह के हम अपन वाणी के विराम करे थी। जय मगध, जय मगही, जय भारत।